बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। ज़ैम डॉक्टर जावेद इकबाल फारूकी उस्ताद ज़मा यूट्यूब चैनल गोरे हेल्थ एंड पर्सनल डेवलपमेंट नाजरीन तेरे वीडियो के मुंग दा डिस्कशन करे हो ची द लिवर सिरोसिस और आम लिवर या नॉर्मल लिवर के स फर्क थे मुंग दा कातली हो ची हेपेटाइटिस बी या हेपेटाइटिस सी या फैटी लिवर या दास नूर बीमारों का इलाज पर वक्त निशी नो द दीना लिवर सिरोसिस जोड़े देशी और बिया मुंग दा डिस्कशन करे हो ची यो नॉर्मल लिवर के यो सही जिगर के और दा सिरोसिस जिगर के सफरक थे मुंग दा कातली हो ची सिरोसिस जिगर के ची बरा गोटे पैदाशी दा लग ददी दानेदार शी और कदीद मुंग दन नवगुरु दन हम ददी जिगर के चेदे गोटे पैदा शिवी नन पे वीडियो के बमुंगा दा गुरु मुंगा दा डिस्कस को चकल जिगर या यना सिरोसिस मरहले तो वरसी नो बिया दा से मरीज के चेदे सस पेचित गए के देशी दा से मरीज ता कुम मसले जुड़ी देशी चीद आगा इलाज वाड़ी और दागे पेचित गए वजना खुदे मकद मरीज मर्ग हम वाक्य के देशी संगे चमुंग डिस्कस करी दा ची द जिगर आम बीमारे के यो फैटी लिवर दे हेपेटाइटिस दे सिरोसिस दे ची नन सब मुंग डिस्कशन पे कहू और बिया लिवर कैंसर दे और नन बमुंग मा चुंगे तास्तो वे ची द लिवर सिरोसिस पे चित गए बांधे बा खबरे कहू नो चिकला दा यू मरीज लिवर सिरोसिस जोड़शी या दागा जिगर ची दे आगा राटोल शी और द सिरोसिस मरहले तराशी ची आगे द तोर जिड़े वाई नो ददी मुख्तलिफ पेचित गए की दीशी दा टोलना आम या टोलना अहम पेचीदगी चकुमा दा ची आगा ददी कसानो तकीगी आगा दा जहनी मदहोशी या आगे ता हेपेटिक इंसेफेलापिते वाई आगे की उशी सही ची इंसान या दा मरीज चे दे अवल खुशोरों की ददी लग ये खबरत नहीरीगी लग दस कंफ्यूज कीगी लग गले गलेशी चुपशी नामाव नहीरीगी कल कल खबर कई और खबर के बिल्कुल चुपशी और खबर बल तरफ तबूजी कल तगसर खबर के और तयो सवाल उन्हें जवाब के सयो खबर तपोस के आगाद बल जवाब दर की दासी उशी ची दशपी तो खूब बिल्कुल नाराजी और दा व्रज़ ची दे आगे तो खूब राजी यानी खूब आगा पैटर्न ची दे अगर रिवर्स शी दा व्रज़ और तो खूब राजी दशपी और तो खूब नाराजी ब्याल मंजूर के गलती की कल आगा चत बाहर रवानी और गलत शी सकार पसे होते दे आकार और नहीर शी चीज़ से तपर रहा होते हुआ ब्या लग मामूली हो दे आगे कि लग लग बेहोशी शुरूशी और कदती पर टाइम बांधे तशखीस सुनी शी दे हेपेटिक इंसेफेलापी थी दा से मरीज मुकम्मल तौर बांधे बेहोश के दे हमशी और बे सड़ीन पीगी आया दा फालत शवी दे दा बले सवजना मुकम्मल बेहोशी रागले दा नो आकस मुकम्मल तौर बांधे बेहोश शी दा से दा सिरोसिस मरीजान अमूमन मुक्तदा अटेंडेंट सरावली या अगल कंफ्यूज हुई लग दस वसवर तराजी लग खबर हो नहीरीगी या चली आगा खामोशी हुई या मुकम्मल तौर पर ट्राले रावली आगा मुकम्मल तौर बेहोशी और चमुंग यू गुरुन आगा सिरोसिस हुई और सिरोसिस लवजना हुई था हेपेटिक इंसेफेलापिथी शिवी नो यू खुदा पेचीदगी दा द्वमा पेचीदगी चकुमा अमूमन खतरनाक दा और कुमी लवजना ची द सिरोसिस मरीजानो अमूमन मर्ग कीगी खुदीमा का वही वफात शी आगा द वीने उल्टे रातल वली दा वीने उल्टे वली राजी दा ज़कर राजी शी द सिरोसिस लवजना द जिगर दा सुकड़ाव की दो लवजना जिगर रा द ठोले दो लवजना व मैदा की और खुराक न लेके रगुनो पड़सीगी द वीने रगुनो पड़सीगी और कदली के प्रेशर रेट ज्यादा शी नो ब्या द रगुनो वश लेगी और चकल रगुनो वश लेगी नो ब्या द वीने उल्टा राजी टक इम्तियाजी तोरी शी दा से कस कंफ्यूज शी बार बार तो वीने राजी और कदी मेटे में से सीमेले नवाई या कुम द वीने रात उल्टो कब टाइम बांधे दे तशखीस सुनी शी या दा मरीज डॉक्टर तो वंद रसी दा से मरीजानो खुदी मकम मर्ग की दीशी बल्कि मर्ग यकीनी भी नो जिदा चकल डॉक्टर तराशी डॉक्टरी उगुरी डॉक्टर द मुआयनों की वल स्टेबलाइज की बिया मुंग एंडोस्कोपी पर जरिए बांधे ददी मरीज से कुम रगुना शलेदली भी आगे के मुंग टांका वाचो आगे के मुंग टांका लगो और दा विनय दा चकुम रगुना शलेदली अगर रगुना मुंगा बनको दायो बल डेरा अहम पेचीदगी दा द सिरोसिस लिवर मरीजानो बल्कि दा पेचीदगी दा चकुम लवजना द सिरोसिस मरीजानो मर्ग अमूमन की गिनो दा द्वम पेचीदगी दा दरम पेचीदगी चदा चकुम मुंग दे मरीजान की गुरु आगा दी खेट की दा
اوبه جمع کېدل دي. د سیروسس مریضان مونږ کتلی دي چې دوی بغیر د ضرورت نه پرهیزونه شروع کړي، دوی په ځان غوښې بندې کړي، دوی نور څه فروټس نه خوري، نور سم خوراک نه کوي، بس ایشولي څیزونه کوي. نو د دوی بدن کې د البومین کمی راشي او دې له وجې نه دوی خېټه اوبه ونیسي. او چې کله هم د سیروسس مریضانو خېټه کې اوبه راشي دا یو ډېره خطرناکه پیچیدګي ده، ځکه که د دې علاج ونه شي نو دا مریض ورو ورو کمزوری کېږي او بیا په بله مرحله کې د دې مریضانو ګردې هم فیل شي. دا چا چې خېټه کې اوبه جمع شوي نو په هغې باندې موږ عموماً هغوی ته دوايانې ورکوو چې هغې دوايانو له وجې نه د دوی تشې متیازې زیاتې شي او د دوی اوبه کمیږي. خو کله داسې ټایم هم راشي چې دا اوبه نه کمیږي نو بیا موږ ته ضرورت راځي چې موږ د دې اوبه په ستنه په ذریعې باندې وباسو. نو د خېټې کې اوبه جمع کېدل دا یو بله اهمه بلکې ټول نه زیات عام چې کوم کمپلیکیشنز دی یا پیچیدګي ده چې په کوم وجه سره دا مریضان موږ ته راځي یا ډاکټرانو ته ورځي هغه دا خېټې کې دا اوبه جمع کېدل دي. بله پیچیدګي د اهمه پیچیدګي چې کومه ډېره زیاته اهمه ده او ډېره خطرناکه ده چې کله پیدا شي نو عموماً چې دی دا مریض د مرګ وجه کېږي هغه دی په دوی په جګر کې د رسولې یا د کینسر پیدا کېدل. د هر سیروسس مریض ته دا یری وي چې د دې جګر کې خدای مکه کینسر پیدا کېدی شي، رسولې پیدا کېدی شي. سپیشلی هغه مریضان چې کوم ډېر زیات پرهیز کوي، بغیر ضرورت نه پرهیز کوي یا کوم چې ډاکټر ته ریګولر نه ځي نو چې کله د ډي ټیمپس لاړ شي د هغې الټراساونډ وکړي نو هغې کې پته ولګي چې دی کې خو رسولې راغلې ده او رسولې چې دی هغه سایز غټ شوی دی. نو دې دپاره دا ضروري ده چې د داسې مریضانو باقاعدګۍ سره د سیروسس مریضانو باقاعدګۍ سره معاینه کېږي، الټراساونډز کېږي، نور ټیسټونه کېږي چې پته لګي چې آیا خدای مکه دې کې څه رسولې خو پیدا شوې نه ده او که چېرته رسولې پکې پیدا شوې نو د هغې بر وخت علاج کېږي. نو ناظرین ټول ښه خبره دا ده چې د څومره پیچیدګۍ دي چای دا ذهني کمزوري یا هیپاټیک انسیفالوپیتي ده یا د وینې الټۍ دي یا د خېټې کې اوبه جمع کېدل دي یا د ګردې خرابېدل دي یا د جګر کینسر پیدا کېدل دي، د دې ټولو یو مؤثر علاج شته، د دې ټولو یو بهترین علاج موجود دی او شرط دا دی چې ډاکټر سره ریګولر رابطه وساتي. او دین هم خبره دا ده چې د دې پیچیدګۍ نه مریض بچ کېدی هم شي. داسې دوايانې شته، داسې طریقې شته، داسې پروسیجر شته چې موږ هغه وکړو او دا مریض چې دی بې د دې پیچیدګۍ نه بچ شي. دا ډېره امپورټنټ خبره ده او په دې څنګه دا مریضان د دې پیچیدګۍ نه بچ کېږي په دې به زه راتلونکي ویډیو کې خبره کوم. او دا ځان کې وساتئ چې دا مریضان د دې پیچیدګۍ نه بچ کېدی شي. اوس د دې مریضانو ته پکار دی چې چا کوم د سیروسس تشخیص وشي چې دوی د ریګولر ډاکټر ته راځي چې دوی د ریګولر الټراساونډز کېږي. په الټراساونډ کې موږ ته دا پته ولګي چې جګر څنګه دی، آیا خېټې خو اوبه نه دي نیولې، د دې تورې څنګه دی، په جګر کې چېرته چربي خو نشته دی. فایبروسکین موږ ته دا وایي چې د دې مریض څومره ریسک دی چې آیا د دې کې خدای مکه اوبه پیدا کېدی شي یا جګر کې رسولې جوړېدی شي یا جګر کې د دې خېټې رګونه پړسېدی شي. ځکه د دې ویلیوز که د دې په ریډ رینج کې وي نو بیا د دې ریسک ډېر زیات دی او که په دې په دا اورنج کې وي نو بیا د دې ریسک لږ کم دی. نو ناظرین نن ویډیو کې موږ وکړه چې د کوم سړي چې دا هیپاټایټس بی له وجه نه یا هیپاټایټس سی له وجه نه یا د فیټي لیور د وجه نه سیروسس شوي وي نو هغوی چې کومې پیچیدګۍ کېدی شي او د هغې چې کومې علاج پکار دی ځکه که علاج ونه شي بیا د هغې کې خدای نخواسته مرګ راتلی شي. او خو موږ دا هم ووایو چې دا چې څومره پیچیدګۍ دي د دې پیچیدګۍ نه بچاو کېدی شي، مریض د دې پیچیدګیانو نه بچ کېدی شي. دا به څنګه بچ کېږي یا کومې طریقې دي په دې باندې به راتلونکي ویډیو کې موږ انشاءالله خبرې کوو. تر هغه وخت پورې ستاسو ته اجازت غواړم، خپل خیال ساتئ. خداحافظ.